कारभारी, पोलीस पटल्या, सरपंच, उपसरपंच, नानक्या मोठे, डायसाणी, तरुण मंडळी, बाल मंडळ, गणेश मंडळ, महिला मंडळ, संपूर्ण कृष्ण लावालस्कर। याडी बा, बाई बेन, फुफी फुफा, नानी नाना, काकी काका, मामी मामा, मोठे मोठे बापा आणि दूर दूर भक्तजन, सेन मारे सामती आणि मारी मंडळी सामती प्रथम जय सेवालाल। सज्जनो, आज हमारी नगरी माईती हमारे 5 नंबर टांडो, ए टांडेर माईती हमारे एक सोनेसरी मूर्ती परमात्मा तारे करायचं। एना, एर बेटा सामती, बेटी सामती, गणगोत सही सुखासने सामती, आये जे बापरे सामती, कोटी कोटी प्रणाम रे मोतीवाळा, जे आत्मा तार करायचं, ओन सुख शांती जागा द, पुन्हा रूपी मणिकारो जन्म द, आसो परिपूर्ण भगवान वंदन करतानी, हुई हुई सेवा तमारे पगेकन मार मातो मेलतानी छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छु सज्जनो। ए मोतीवाळा, हा, मनक्यारो जन्म दिनो जाते लगेच हमारे हरिभक्त परायण हमारे मोटबाप बाळू महाराज सुंदर असो कार्यक्रम कीधो। जो जो आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, शाणे करून सोडावे सकळ जन। जो जो सद्गुरु माऊली ओन ज्ञान दिनो, जो जो एक एक शब्द संसारे बदल, हा, एक एक वात तमारे तोनी पुचार कोशिश कीधो। भगवानेन वंदन करतानी मार छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै नमः। अलंकावती मा पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदितो ज्ञान राजा सुभाद्र, या आठवीचा गुरु मा पुण्य रासी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानी झाले। महाराज की जय। देवी की जय। महाराज की जय। की माता की जय। दत्तात्रेय भगवान की जय। शंकर भगवान की जय। प्रभु बाबाजी महाराज की जय। गुरु गोपीचंद महाराज की जय। चैतन्य शक्ती। वा, वा। पारब्रह्म जगद्गुरु सेवादासजी महाराज। शाबास। सेवालाल महाराज चरण कमलेन नमन करतानी मुंडे कार्यक्रमेन सुरुवात सुविजो। वा भिया। साधु संत के। के, के। हा, संत ई के। के। तार कोटीती पाप कट जाव भजन करे एक घडी। वा, वा, वा। जन्म मरण चुक जाव भजन करे एक घडी। शाबास। जन्मेरो भजन करे सर्व भगवान निमित्ती मत्स। वा भिया। सेवा भाया बलाय तो नाक मारू सुगणा मावेनी। लजा रे काढ मेरी माया। Hello, hello. हमारे गणपत सरपंच गोगा नाईक इंदू सामती 101 रुपयारो बहुमान छ। 50 रुपयारो बहुमान, जेर बद्दल धन्यवाद। सेवा भाया जगदंबा देवी, हा, मार्क नाव छोटू सी बदलेल तुझं। हा। ठीक छ। काय 50 रुपयारो बहुमान छ। शाबास। सेवा भाया बलाय तो नाक मारू सुगणा मावेली। लजा रे काढ मेरी माया। ए अकला सुगुणे माझो निर्गुणे कद्दे केवळ छा। वा भिया। सेवा भाया सुगुणे भक्ती कीदो करतानी सेवा भायारो नाम जगेर माई अमर जीवजो। वा, वा, वा। जते लगत चांदा आणि सूर्य आछो ते लगत आवरो नाम छ रे भिया। सेवा भायारो नाम छ करतानी दी शब्देर माई सेवा भायानो वंदन करू छु। शाबास। आणि मुंड्यांगर कार्यक्रमेन सुरुवात करू छु। वा, वा। करू विनंती तोना सेवा भाया। हमारे भिक्कू MPTC Deola 4 नंबर तांडा, एन सामती हमने 51 रुपया बहुमान छ। आणि हमारे सेवंताबाई राठोड, हमारे फुटीलो फुफा बराबर, एन सामती हमने 51 रुपया बहुमान छ। आणि हमारे शकुंतलाबाई रमेश यादव, एन सामती 120 रुपया बहुमान छ। त्याबद्दल धन्यवाद। हमारे भजनी मंडळ, हमारे गंधारी तांडा, 5 नंबर तांडेर हमारे बालू महाराज, हमारे ढोलकी बजायवाळे मार मामा खूप आचो ढोलकी बजारोच करतानी 51 रुपया बहुमान दिनो छ। आणि उमेश तारोवाळे एन सामती 51 रुपया बहुमान छ। Hello, hello, hello. बीजू न, बीजू न। Hello, hello. हमारे सुनील अमिता, एन सामती हमारे बीजू 21 रुपया बहुमान छ। उमेश, दिनेश बापूराव 1 नंबर तांडा, एन सामती 21 रुपया बहुमान छ। लको, लकेन लेता, लको, म्हणजे भजनेर माई डिस्टर्ब छ। लको। बस, हेलो, हेलो। हा, करतानी? शाबास। हा, भजनेर सुरुवात करेल छ। वा, वा, वा। ए मोती बाळा। हा। ए सेवा भाया। शाबास। दी शब्देर माई तोर वंदन किदे। वा, वा। जे चुरी राजा नाव लंगायची। लगाड भिया। आणि चोरी मेतलू मरगो जे जीवतो किदो छी। शाबास। वो ताकद तार कन छ। वा, वा, वा। ए मोती बाळा। हा। ए सेवा भाया। अरे वा। अरे राजा महाराजा जपी तपी चले गे। चले गे ना भिया। हमारे अनंत पमा चव्हाण एन सामती हमने ना 21 रुपया बहुमान छ, भक्कम पिसा दच विजू येतलो। वा, वा, वा। हा। हा। आणि भक्कम तरी ती वाट बी देख रे ते लोक। देख रे, देख रे। हा। हा, वाट देखा तू बोला। म्हणजे? हा, कमी जाएगा तो झडपनी वाट लगा देते। झडपनी। हा। लोक काय करे रे? हा, लोक करे नी। लोक आपण चीजू। आपण जगलो तो मेकअप करन वाट लगाता जाते भिया। हे वेंडो तांडो आपणो छी। आपणो छ रे भिया। आपण एवढी ती केचू कोण सा महाराष्ट्रामा? पण एकांदन फुकट आजो नी रे, टीका। आजो नी आते का नी तर। पिसा मिसा बोलो कोणती? अनु कमर। म्हणजे? परवा दिये कोनी? हा? फाटाप जान वीज can लई जायवाळा छे। पिसार वात छे नी। हा। पिसा मा आजेर कोनी, सवारेर कोनी, पिसार वात छे नी। छे, छे। पण कोनी कुणसी तरी कार्य खरो खास। वा। येन कुणसी तरी वेळ आणि काळ जुळणो लागस। लागल, लागल, लागल। जे जे टाइमे आपल्या वेळ लागी, वेळ। हा। वेळ लागी तो तमार तांडे माहेर वेतोच मन। हा, आहेर वेतो। आय काही खरो खास केलो सेवा बाय ते छे आणि धरती माता भोगोचू मग। वा, वा, वा। काही जाणून बुजून आपण तांडे तारीख बुलाय कोनी। नाही, बुलाय कोनी, बुलाय कोनी। खरो खास मग बीमारच पडगो तो। कोमाम चले गो तो। मग माती लबाड बोली तो तम आते की डायरेक्ट मार घरा जाणे काही खूप दूर काही 30 किलोमीटर अंतर छे। आणि लबाड कशेन बोली? आणि मग लबाड बोलू नी। अजिबात बोले नी। माळकरी छु। हा, माळकरी पंढरपुरेर वारकरी लबाड कशेन बोली? आपणे ती लबाड वेईच नी। ए, कसोच बोले नी। आणि म लबाड बोलू नी। ए, अजिबात बोले नी। आणि म जर लबाड बोल रो वी। तो रात भरेम ढोलक्यावाळो मर जाय, कळतो ठट। मरजो नी भडा काय रोज। हा, ए, बेटो। हा। मरतो मरतो बचो छ। हा, मर जाय रे। काही मत कर। काही, काही मत कर। काही मत कर। काही, काही। करतानी हमार गंधारी तांडेर माई खरो खास। वा, वा। ये तांडेर माई हमारो हा, आज वेळ गटी। आज वेळ गटी महाराजेर अनाज र। कना ती तमार तांडेर माई। हा। अनाज तो छज मारो। छज, ले दोनी पोता भरन ले दोनी परवाती बाबू। हानो कोनी की दी तीन तांडे भजन किती तो आता ताणी आराम कराचा। हा, कराचा, कराचा। कराचा नी? हाव नी, हाव नी। बस आता ताणी आराम करावा म्हणजे काही तांडे भजन आवाय मुश्किल। हमें हरिनामे साथ देवाळो हमारो अंकुश महाराज। वा, वा। पवना तांडा। हा। हमारो सुंदर असो भजन करी, ऊ सुद्धा आता आगमन वेगो। शाबास। उंदूर सुद्धा भजन चालेवाळो छ, तम सांभळ मेले छो। वा, वा, वा। पारखी लोक छो तम, तमने काई केर गरज छेनी। छेई, छेई रे भिया। तम कईक महाराजेन लात भजन बोलान चले गे छे जागे परती। वा, वा, वा। ये तांडेर माईती। हा। कईक भजन आतानी चले गे विजो। चले गे रे भिया। करतानी शेवटी शेवटी आपलो नंबर लागो, भगवानेन वंदन करतानी। वा, वा। मार छोटे से कार्यक्रमेन शुरुआत करू छु। हा। क्या लेकर आया था, क्या लेकर जाएगा, मुट्ठी बांध कर आया था, हाथ पसार कर जाएगा। या साथी के वाटाचा शेवटचा दिवस गोडवावा। तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी हवालिनी। सारी जग तोना भूल जाय, सारी दुनिया तोना भूल जाय रे मनक्या, कुणी छोड। हमारे दारावती आड़े बापुरो पोतो हिंदुस्तान हमने ना 51 रुपया बहुमान। संसार तो संसार। वा, वा, वा। लबाड कोनी केला। हा। वाते करू ना, विको कमी कर। हा। थोडसे किंचित, हा। थांब रे। बोला, अतरा दन भाई वेते, आप साडू भाऊ वेगे छा। हा। ई सोचीन बोलतो रो तू। अन ताती मोटो छु बना मग। मग किती करू? हा? अतरा दन मग जांग्या पेरतो तो। हा। आप धोती लियायची मला। अरे, एक छोरा तो घागरो पेरलं। आता साडू भाऊ छु मग। हा, रे तरी पचे। मस्त ले ले हिंडरो छी। हानू कोनी? फोन केलो, दादा, इको कम कर। तू जान बेस होतो, मग फोन तार जागे वाट लगा। हानू छेनी हो। हा। मग काई कळेनी जी, तू बेचो। हा। मग का केलो? संसार केलो ना? हा, संसार तोन आप कळो। मन आप कळो। हा, मन डोल साडे रांगच कळो, हानू फजिती आवा बेटा। ठीक कीदो। कोनी, मन आप कळो। हा। मन आप कळो का? आणि बी। माझ घरती आरो। वा। मग? घरती आरो। घरती आरो। हा। हमार दोई भाई रूम ऊंच छ। ऊंच बांध मेलो मारा। हा, ऊंच का बांधो छु? भगवान ऊंचे ऊंच जल्दी धरले जावो बा। सर कोनी। अरे हे टाइम 10 मिनिट लागत नी भगवान। ई काई क्यों कर? हा, सर कोनी बांधो, ऊंच बांध मेलो। हा। आ ऊंच बांध रो, मग धोती वगैरे नाक रो। हा, तू नाक रो। हा, हा। वा। बॅगे माई भर रो। भर रो। कोतरा मार्केट लो, मार्केट दी। आवगी महाराज नी। महाराजनी छे रे। आ तू महाराज जीवन लोक महाराजनी तो किये? छे महाराजनी। आ का किये नी, अभी ढोलकी हो दास। हा। ये घरे आले ढोलकणी बाई तो किये नी। बरी तुतरू तुतरू हो दास। ए, काय मत करे। हा। म्हणजे आवगी कना? आवगी, आवगी। आवगी न उभरगी। हा। अन बाई म्हणजे काय बोले कोण आचो? आचो बोलत महाराज। अन माते मार लगे। तोन देखरी। मन देखरी। तोन देखरो। मन देखरो। हा, माय ऍक्सिडेंट वेगो। बाई मत हा बा। हा। मन देखर मन केरी। हा। औ। आई। मन केरी। हा। ए। आओ। मग काय आहे काय? कनी आहे? हानु कोनी को मग। नोच को। कनी आहे को भाई? म तार बोली तुम्ही में तो। मग काय आहे को? हा। काय नाही? हा। हा। आज जारो छी। मार जीव लागे निकला। जीव कोनी क्यू? नोच की। यार, मग सावळी काय कशी? हा। मग को? हा। काय हो कनी? हा। काय नाही? मन गमे निकला। हानु कोनी क्यू? हा। तू आज जारो छी? कनाशी आईची? कनाशी आईची? सवार घर कलाव। मग काय आहे को? काय नाही? काय नाही? आज पाणी भरू जिगला, सवार कोण भरिये विचार के तू तारो सत्यानाश। म्हणजे, म्हणजे? हा। म्हणजे, म्हणजे? बेडेती पाणी भरेच किती माते मला टोकला वाटा। याडी बापचं भरणं लागत। हाव नी, हाव नी। हा, याडी बापेर सेवा करू। कोणी बाई मन करी तो काही दिन कपडाही धोवा लागत। ई धोरो कोनी काय, जगनी कोनी सा। धो धो आसो चेहरा को चिंते। ए, हा। अरे मत कर, ऍक्सिडेंट, वो ई वेगो छ। हा। ऍक्सिडेंट वेगो छ। आणि कोनी वेगो तो? पस्तो, पस्तो, मरतो, मरतो, बचोच बिचार। आई मन क्या मायरा अंगा मिली तो ती तीन पंप का दी, टेन्शन मारो करम पळ गो तो। हानु काय छे? ए मन किया? हा। आज हमार बापू चलो गो। चलो गो रे भैया। अरे अतराज कोनी। हा। बेटा रो हालो, हालो। हा, आता आवगे। आज हमारे गंधारी तांडेर माय आणो, हमारे 5 नंबर तांडेर माय आणो, म्हणजे एक भाग्य छ। म्हणजे तमार मूर्ती हमने मळी, संत के देव पायासी गेलो। माझे मी देव झालो। हा, माझे संसार केले आपण। वा, वा, वा। शे आपण पण आतच। हा, जीवनी बार बार मळेनी। हा। हमारे कमी, हा, संतोष लालूवास। हा, लालू, संतोष लालू रेवावासी, हिंदू शांती हमने ना 21 रुपया बहुमान छ। Hello. Hello, hello. हमारे राजू तोळाराम आडे, हिंदू शांती हमने ना, हा, हॅलो, हॅलो। 101 रुपया बहुमान छ। हॅलो। का केलो छु मान? वा। म्हणजे जीवन कसो छी? हा। या जीवनेर माई उतारे जा। शाबास। हमारे काई नाम को? हमा संजय गणपत राठोड जेवाळा मुठणा हिंदू संगती खाऊन करतो माणसं। वा, वा। कोनी मग? भजने के दिनो नी मग? हा। युट्यूब वर चली गी बडा। हा। का केलो छू मग? संसार केरेचा। वा, वा, वा। हा, एनच के मेले। पण देव छ कत। हा। पण देवेन देखरेचा कत। कत रे भिया? अरे देवेन कती धुंडेतीन कती देखेनी गरज छेनी। छे रे भिया। देव आपणे कन छ। छ रे भिया। देव आपणे घरे छ। वा, वा, वा। पण देव छ ये। हा। एक छ देव। ये बेटे देव। हा, संत के। संत के। देव पायाशी गेलो। देव पायाशी गेलो। माझे मी देव झालो। माझे मी देव झालो। हा, एक छ देव। एक देव। ये देव। ये देव। ओ देवी। ओ बेटी देवी। हा, ये बेटी देवी लान महाराज। ये बेटी देवी। देखनी कसो टोटल माथे पदर लेले बेटी बिचारी। कोई लांब काम कर। हा। कोई झगड़ो कर लगा। हा। कोई खुश काम कर। वो मासी ने आप ढाकरी तुझे एक दिवस। आप ढाकरी बिचारी। काई, काई मत करे। पण देव छ कत। आता छ रे भिया। एक देव ये। हा, ये देव। देव दुनियात गरज छेनी। छेनी ना भिया। संत के। के, के। हा, संत संग, संत संग लागे रज धूळ। वासनेचा बीज जळूनी जाय। वासनेचा बीज जळूनी जाय। वा, वा, वा। देव छ कत। वा। देवेन देखरेचा कत। हा रे भिया। देवेन दुनियात गरज छेनी। छेनी रे भिया। हा? वा, वा। येर माई भगवान छ। हा। ये बेटे देव। देव। ए मनक्या। हा। मस्त हम आज हमारो नंबर एक जाई तांडेर माई लागो। वा, वा। हमारो तांडो छ बीजू। हा। ये तो से आपण छ। छ रे, छ भिया। छ कोनी? हा। करतानी हमार भी कधी कधी अपेक्षा आयम रस का हमार कोनी करो हातेम लक्ष्मी छ। वा। मे मिनार 12 तारीख बुकिंग वेगी मार। हा? एप्रिल तारीख, 23 तारीख बुकिंग वेगी मार। आणि अतरा जल्दी डोकरी डोकरा मर जारे। जबार कोनी करो शिवा बार तेच। ये मे मिनार 12 तारीख। अतरा जल्दी डोकरी डोकरा मर जारे। मे मिनार 12 तारीख भी बुकिंग वेगी। हा। एप्रिल मिनार 23 तारीख बुकिंग वेगी। वो 23 तारीख में तुम्हार कोई मर जा, उस तारीख पटको आ जा। हा। आप मले मेलो छे ते तारीख पारेरी जमेनी करतानी 12 वेनी। हा। आप 2030 एर का 31 तारीख दे मेले महाराज, 2030 एर। तो अबे तो डोकरा सोचन कला कुकाई तारीख दुनिया मरे वाओ। ये बात लागू है री। हा, ते लागू है। दोस्तों, सोबरो की बात के? सोबरो के, अंगाई मन तारीख दे छे। नहीं, सोबरो के। मग खरं बात केलो छू, माती बात वेनी। हा, तू आजी बात बोली नी बाबू। मग तो हातेम लक्ष्मी छी, तू काही बक बक करीत तर काही सांग। हा, सासू ससुर बी कटाळ घ्यायचे। हा, माती कटाळ घे। मग कटाळो तो मग कटाळो, कोई कटाळ। हा, ताती कटाळ कोनी। माती कोनी। तार माते केसुला बांधले आणि फररे छो। हा। प्रकाश जोशी। ये तो शांति, एक बार का शांति। इधर भीमराव आले, एकदम चिचिक नका ऑफिसा। आपणे बात बोले, चुकून गेलो। का केलो छू मग? वा, वा। म्हणजे जीवन दिनो भगवान। दिनो जरा। हे शरीर कामी लगाय सर्व भगवान भजन छ। वा, वा, वा। आणि भजन कजू बिजू। हा। बेटी केली रे। हरित राजा बेटी। वा, वा। जेर नाम राधिका। शाबास। हरित राजा बेटी जेर नाम राधिका। वा। एक कतरी कतरा संसार देखतानी काही संसार इलाज करा। वा। काही कोनी पुरो। हा। काही कोनी पुरो हे संसार माई। हा। काही वेळा पुरो करा, कतरी कतरा, एक कतरी लाड करा, कतरा धासरे छ। हा, रे भैया। कतरी करा, गली गली हिंद्रीच काही हे संसार मजा छ, काही हे संसार इलाज करा। वा, वा। जना जे छोरी हरित राजा छोरी राधिका बापेन के लागला। हा। साबा। 50। अरे, काही नाही। 50 दिनो छ भजनेमा। हा। आधी रात को करतानी चिल्ला चेले रोजगार करनी मांगन। हा, भाई बोल। सेवा भा सुखी रंग। छोरी के लाग बा, हा। म तार बेटी छूं। हा। कोण छूं बा? बेटी। पण तू जन्म दिनो छी। शाबास। आणि म तार बेटी छूं बा। वा, वा। म तार कती एकच बात पूछे, भकन दन वेगे के लागो तो कुकु कर। वा, वा। पण म तार बेटी ने तारी लाज वाटली तो कुकाई कुकर बाप के लागो बेटा। बेटा। इतनी वेगी छी। हा। बाप जना बेटी, बेटी जना बापेन केतो नी, बाप जना बेटीन केतो, म लाजेर काई गरज छे का? हा। म तो जलमेन लाई चुक लागो, मार कन मन एक बात पूछे ना। हा। मार कती बात लेन काय हरकत छेनी, पण तो एक बात पूछ बेटा कला सांभळ। वा, वा। काई सांभळू बा क? हा। काई छेनी क बेटा कला तार काई उल्लेख छ मन क? का, का? जना छोरी ने तारी बापेन केरी छ बा। हा। हमारे मांगीलाल मोहन राठोड, श्रीनिवास उल्हास राठोड, इंदु सामती हमेन 101 रुपया बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद। तो खूप दन वेगे बा एक बात केरी। वाह। जना छोरी केरी छ का? का? हा, बाप केरो छ कनी? शाबास। सांभळ बा मारी वात ना। वाह, वाह। कई दनेती एक बात गोगन प्रकार मेली छूं पेटेमा। वाह भाई बोल। वात आज के दू छूं। वा, वा। वा भाई बोल। जना बाप केरो छ बेटा क। हा। काई अडचण छेनी तू मन केरो। शाबास। म तार सांभाळो। वा। ताकी बाप बेटीरो समाज छ के लागो ई। हा। जना छोरी केरी छ बा। हा। काई कुरे के लागो लाज वाटरी छ। हा बा। तेर म मोठ्यार माल वेगी छूं। हा। वाया दन मार कन आवगे छ। वा, वा। अन तार प्रश्न छ की मन वाया करायरो। शाबास। जना छोरी ने तारी बापेन केरी छ। सांभळ बा मारी वाते ना। वा, वा। म वाया करूनी करतानी केरी छूं तोना। वा भाई बोल। जना बाप पूछे लागो भाई रे। कोई केरी छेनी रे। हा। भूल जा। शाबास। आज भजन बोल रे। हा। सवार घरे आतेती घर जाया। हा। परमेंद्र माळेगाव जाया। जाया। दिन के दिन लोहान जाया। जाया। भूल जा, संसार केरो छूं। संसार। लेकिन कोई केरी छे, बेटा मार, मुड़ी मार, घर मार, दार मार, खेत मार, प्लाट मार, बाल बच्चा मार, जंगोत मार, सही जगह से मार, घर मार, खेत मार, केला मार, गावड़ी मार, छेड़ी मार, कुकड़ी मार, कुकड़ी मार, हीरा मार, हीरा मार, पिला मार, माते मार, जीता। हर रोज के जेल। हमारे जयदेव आनंदराव जाधव आर्मी साहेब, वाह, हमारे आर्मी साहेब सामती हमेन 51 रुपया बहुमान छ आणि हमारो फूफा, हा, दिलीप। हमारे मासा दिलीप, हा, दिलीप धावजी जाधव। राठोड, दिलीप धावजी राठोड, हा। हमारे मासा, साधु के तौर मासा, पर 51 रुपया बहुमान छ, मार मासा सामती 51 रुपया बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद। जना छोरी केरी छ बा। वाह। तो एक बात केरी छूं, तू मार वाया करा, वाया, तरी के वाया विचार करो छी। वाह, वाह, वाह। मार वाया विचार करो छी, मार वाया करा करा उकर केरो छी। शाबास। मार वाया विचार कर मत। हा। म असो ठाणी दी छूं। वाह, वाह, वाह। असो ठाणी दी छूं, वायाच करे छी, वायाच करे छी। जीवन छ ना? हा। ये जीवन कधी कामी लगा असा। हमार मोटबा बाबा भजन बोलो। वाह, वाह, वाह। ई पग दिनो छ, हा। ई हात दिनो छ, वाह। ई मुंडो दिनो छ। शाबास। हमार सुंदर भजन बोलो चलो, પછી जीवना दिनो छ, मार टाइम वेगी थोड़से, हा, वेगी मार टाइम। वाह, वाह। अंकुश महाराज आये छ, वही हमार भी नहीं लागे छ। वाह। सुंदर असो कार्यक्रम वचो सो काही छेनी। ठीक है। चार दनेरो मारो जनम, चार दनेरो मारो जनम, गर्भ माता गर्भ देवीन गोरी एका चक्रपाणी वाचोनिया रे। हुई हुई सेवा तमारे चरण नमन करतानी हमारे भजने दिनेश भेट। वाह। अरविंद गोपाल ये तो सत्य हसने ना 51 रुपया बहुमान। माधुराव रामराव, आदराव रामराव जाधव, दोडना नंबर 3 तांडा समती 51 रुपया बहुमान छ। सुंदर असो भजन छ। आणि जे टाइम बेटी बापेन केरी बा माती वाया करणो वेनी। आणि वाया करतानी माती संसार करणो वेनी, मग बगर वाया रुचि करतानी बापेन। बाप रीठ राजान बेटी राधिका केदिनी छ। ई विषय म मार पुत्र तमने नांगले जा सुंदर असो विषय छ। आपण गोरमाटी रो विषय छ, इतिहास गोरमाटी रो छ करतानी तमने ना रामायण, महाभारत, शिव पुराण, गरुड पुराण सांभळी रे। वाह। गोरमाटी रो इतिहास ई कुकाई छ, गोरमाटी री जेन राठोड, चव्हाण आणि पवार ए जात आपण कुपरेज करतानी ई विषय तमाम मुन्या मांडेवाळो छु। सुंदर असो भजन सांभळ तमाम मुन्या भजन करेवाळो छु। बोलता बोलता शब्द रे शब्द वेगो भी। हमारे दिलीप धावजी राठोड, हमारे ढोलकी बजायवाळेन 50 रुपया बहुमान छ। ढोलकी बजे गिराईक छ सध्या। हा। रंगे भी काळो बेटा। हा, काळो, काळो। कैसे? आई, कोई भी इशारा तमारे चरण कमलेन नमन करता। आता थांबू छु।